Psalm chapter 46 verse 1. देव आमचो आसरो आणि आमचे बोल, कष्टा आकांताच्या वेळार आदार दिवंक सदांच तयार. Job chapter 42 verse 12. परस्परां जोबाच्या आदल्या दिसाचेर गल्ले प्रास, पुढल्या दिसाचेर चड आशीर्वाद गले. ताचेकडे 14,000 बोकरे, 6,000 करी, 1,000 बैलांची जोतां आणि 1,000 गाढवां असली. James chapter 4 verse 10. सोम्या समोर तुमकां सकलती करा आणि तो तुमकां ऊंच उबारतलो. Jeremiah chapter 32 verse 27. हांव सरस्पोर सगळ्या मनशां कुळाचो देव, म्हाका कितें असाध्य. Matthew chapter 19 verse 26. जेजू तांचेर आपली दीस लावन म्हणालो, मनशाक ते असाध्य वय, पूण देवाक सर्व शक्ती साध्य. देवाच्या उतराच्यो 5 बसवण्यो. Psalm chapter 86 verse 5. सोम्या, तू दयाळ आणि बोगसूंक तयार, तुका उलो मारतेल्यांचेर अपरमीत तुजो मोग. Psalm chapter 116 verse 5. सरस्पोर दयाळ आणि नीतिवंत, आमचो देव काकुळदार. Sirach chapter 2 verse 11. कित्याक सरस्पोर दयाळ आणि काकुळदार, तो पातकां बक्षिता आणि कष्टाच्या दिसांनी निवारता. Psalm chapter 103 verse 13. जसो बापाय आपल्या भुरग्याची दया करता, तसो सरस्पोर आपणा भियेतल्याची दया करता. Sirach chapter 2 verse 7. सरस्परा भियेतल्यानो ताच्या काकुळतीचेर भरवस दवरा, तुम्ही पडाना जाऊन त्या वांकडी वाट धरी नाकात.